अउ काकर काकर घर बाँचे हे यार, काट दे बर? अरे काका मन घर बचे हे। हाँ। अउ पड़ोसी जिया दादा मन घर बचे। हाँ। बस वही दू चार जने हे, बस तहाँ जाबो। काका। अरे का साग खात हस काका? आवा, आवा, बैठा, बैठा। कुकरी साग तो आय यार। अरे रे काका, शादी कार्ड तो दे ला आए हों, मोरे शादी 3 दिन बाद। रानी मुखर्जी, कोन गांव के लड़की हे गा? शहर के गा काका, बम्बई के। ले, आओ, भात खा लेवा। भूख तो नहीं लगत हे काका, लेकिन कुकरी साग हे कहत हे, त ला भाई, दू फर चीख लेथंव महूं हा। निच्चट खर्रा हे ही नहीं तो। दे भाई, ला तो सब्जी करिया बर। ए, कैसे फिश गोलवा गोलवा दिखथे काका? गोलवा गोलवा काटे हो बेटा। अच्छा। ए तो निच्चट रखिया बरी कस लगथे काका। आधा किलो कुकरी म चार ठी बरी डलवाना लगथे, तई पागेच नहीं पोत। कुकरी हे कहिके बरी खा गे।